सब कोई आ गइल बा जी। के आवते न होई या काहे को तागल बा काहे न गुत्ता को भी पापा फोन करले रहन कि भई और जात रसन अब तक से ना आइलन जानहारा त ना हो गइल। अरे आवते होई अभी खुद ना दूर शादी कर देलन और बहुत का होई अहन अबे आवते होई गड़िया से राव तो लूरोरी देख के हमर जीव पगल आई रह। काहे हो चुप रह नत रो नहीं ना हम सुन ना चुप रह ऐसे नत रो रोरा के देखिए कि हमर माथा एकदम कौआ गइल बा। देखो ऐसे रहो तो हमारो दीवा धनकता राव न रोरा तो कहती तो सुघर में हरारो कतना इन रसम के परे मगर हमरा किस्मत में। अरे जाए दो दुनिया तू हम तो और मरद न हनी ऐसे नत ना को हमरा किस्मत में तो ये लिखल बा एक मुट्ठी एक मुट्ठी नहीं गे कौन मुट्ठी की बानी हम 3.5 मुट्ठी के भाई पता न बाबू भैया का देखले रहन जा बाबू तार लइका ना देखल रहन का देखले रहन रौरे के लइका ना ससुर पर बियाह कइले बड़न बोग जी का कहत नहीं रौरा जी। हां हम तो रही बाहर डॉक्टरी सीखत रही डॉक्टरी सीखत रहे। हां सोना तो रौरा काहे के मारम गोरे जी मोरी सजा के दुल्हा बन के का कर हमारे जगह प्रॉब्लम मत ना सुनवारे बहन जल्दी हटी अब हमर रोड जाते देख के आवे आलन लेकिन ना के बाजी जल्दी देखिए आगला रुक जा चुप रह देखा तनी बानी जा देखा सोना हाँ के अरे महाराज आचार्य ले साहब हाँ प्रणाम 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 जान तनी बड़ा देरी हो गेल महाराज आए में जन चली देखी रात भाई आ बिलो जाम लग जाता ना बाजार जाम लगा आओ भैया बैठा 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 अबे तो चली ला सोना तार भैया आ गेलन जा भैया रहत रहनु ल आगला हम पानी वाली व्यवस्था को का बताई बैठी जा आई रोवत है काहे करू हां ठीक बने लई का हो गइल फिल्म में चाहिए काहे तू रोवत है बताओ तारे कौन दुख तकलीफ बा आए चुप रह ए मदर भैया तू चुप करावा चुप रह बुझियो चुप रह देख एक छोट भाई हो तू बता 3.5 गो 4 गो भाई हो कावा जी के तारा कमी बा बताओ तू ही ना बताइबू आए ए भैया ई होई त मर हमनियो तो रोवे लागले चुप रह ना काहे के रोवा तारे तू आ देना हमनियो के भाई छूटे लगी चुप करावा चुप हो जा तो अंजना तो मारे कहतला जे कि अच्छा घर है अच्छा घर बैठे का हो गई बा बताइबू तू ही ना घर में देख के अपने इतना सुगर अंग्रेज नियन वाला जितना सुगर बहिन के लिए के भटिया लेकिन को देला जा का दिक्कत बा बताओ देखो देव के हम इतना सुगर नहीं करे बाबू इतना नहीं देखो तो लेते को पावना से बियाह कर लो ओकरा से तो निमन बाबू बाटे के दिक्कत हो तो बोली हो तार भाई बहुत रहे इनको घर में बियाह ना हम बाहर रहे तू लोग पहले ही सब पता लगा अच्छा माने का दिक्कत बा ना तो ही हमारे का भैया कैसे कहते पूरा है देखो मान लगी आदमी ना छोट बा लेकिन काम धंधा धन दौलत पढ़े लिखल डॉक्टर सब चीज बटले बा ऐसे ना देखल जा कि एगो बहन बियाह कौन चीज के दिक्कत भैया इतना कबो ना कहलन भैया से 10 बेरी कहलो के भैया तू जा तू हम तो विदेश में चल गए रही जान लो तारे के तो कहत रहे ना कि आज ना पढ़ दिन जे पापा पे विश्वास ना रहे तो तू ना आइलो देखे का 3 साल 4 साल 5 साल के क्या वीजा बन जाला करे तो 5 साल तारो पर जो जुड़ाई न गल भर देले जंदा बटले तारा कुछ नहीं की जा मान लो कि तनुआ के छोट बानी लेकिन डॉक्टर बटले बानी और घर दुआर देख पैसा बताओ हमर जीव एकदम कौवा के देखिए जे हमर मुंह ना तो जना देखो ना ये सब काम नहीं करे मान लो कि भिखारी रही कोनो चीज और प्रकार के तो कोनो ओकर बात वाला लेकिन डॉक्टर खुद बा डॉक्टर के चाहे इंजीनियर घर दूर खा के तो कर सकलिए सूरत निकले के काजन का दे के हाथी को बाटे जहर चलते और बेइज्जती होई हमार
कुछ ना तार बेइज्जती होई ठीक ना। एक गाड़ी सब कोई पैसा पर ध्यान देता, कोई आदमी पर ध्यान नहीं, करिया होके चाहे गोर होके ठीक ना, सब एती पैसा देखता। पैसे बा तो सब कुछ सब लड़की कहत रहे हम कौन घर जात रहे दुल्हा देखे तो कहत रहे कि फलाने के इतना सुंदर बा, चिरने के इतना सुंदर बा, तो कुल हमरे के हंसत ले सब। ठीक बा जा दे चुप वो रह जा। दिक्कत टेंशन मतलब ठीक ना एती गाड़ी मान लो लड़की शुगर रहती है आ लड़का करिया रहता साहब वहां के कहां गोनी हम देखी ना तो जान जाना कि लड़का के नौकरी करता करिया रहता तो वो लड़की शुगर लड़की ले बियाह होता जब का को मर्जी के रहबे न करब क देले ना तारा बढ़िया से रहे के बा अब कोनो प्रकार के तरह के दिक्कत ना दियो का जब पापा पैसा ले ले बना तिलक में के दे ले बना के लेके बेच दे ना खुद हम अपना हाथ ले गिन ले बानी तो कैसे ले सकने बताओ। ये तोहरो ना लौकला कितना सुंदर बहिन के ले जाके ऐसन घर देखो बुची ओइसन बात नहीं के बात यहाँ बा कि हमार बहन के दिक्कत न धोके बहन हमारा दुआरी पर न आवे मुंह उठैले कि भैया हमार हई भइल बा हो भइल बा एक के चलते जानलू ना ई बात के लेके चलते हम देख के तो जाने बियाह कर देले वजह ओए देख के कोई जा कि लइको तन ठीक बात छोटे ना बाना लेकिन मैं चीज ठीक बात हम जायदाद पढ़ा लिखल डॉक्टर बटले बाना चलो जे खा जे पी जे चलो जे अब तो कोनो रोवा गावा जाओ ना तो हमनियो करोगे तोरा तो तारा के तो देखो नहीं तबे मत करे जब मैं लावा फूटने लगल जीव में चैन हो गेला घर और कहीं नहीं खिलाई के लागत घर निकले के लागत तो जना के कपार के बोझे न रही ऐसे न कह देला जा हमरा के जल्दी सोचा नहीं जा कि चल के तारा के देख ले का आत्मा जुड़ा दी नहीं आत्मा जुड़ा तो जाके देखे आइलो जाके देखो नहीं कैसे बिया जा चुप रह चलो चुप कब कहत ल तो चुपे न हो जतनी अब कहां जाए तो मानियो के ठीक रह जाए ठीक बा तू बैठा बढ़िया से हमनी के आओ तो देख के ठीक ना जा चल बाबू चल समझाओ तो लंजा इतना बढ़िया देख के बियाह शादी कर दिल हम तो सोचा नहीं कि कितना निमन बानी तो निमन देख के जना बियाह करे लिया के बावना के सिर लगा दे लंजा और यार इतना करम किस्मत खराब रहे तो कर से बड़ी रे भिखारी घरे क देल रहतन जा बल्कि बिल्डिंग ना देखो बावनवा से तनिक भिखारिया रहे कि काटी चाहे पीटी चाहे मांग के कोई निमन के रही तो सुगर सागर देखे में लागित ना